हे सूर्य पुत्र शनिदेव महाराज, थे तो इस सृष्टि का जज हो, अब थे ही फैसलो करो महाराज। भई मेरे कने तो छोटी सी सोने की दुकान है, बा मोटी कियां हुवे? मैं चाहूँ मेरे कने नी बड़ो सारो सोनो ही सोनो, सोनो ही सोनो हो जाए। थे तो इस सृष्टि का जज और सूर्य का पुत्र हो, थाने तो इतो करना टुचक, मेरो काम हो जाएगो। तो मेरी अरदास पूरी करियो शनि महाराज। जय शनि महाराज, जय शनि महाराज, जय शनि महाराज। ठीक है सेठ, भेष बदल के तेरी परीक्षा लेण आऊंगा, तने सोनो ही सोनो दूंगा, पर एक बात याद राखी, समय हूं पहली और भाग्य हूं ज्यादा कदी कीं कोनी मिले। तथास्तु। ठीक है के? राम राम, राम राम। खड़े के करे लड़ी, पोछो लगा, साफ सफाई करे, काम करे, हैं? आपके खा लिया, डकार मार लिया, बैठ जाओ, ये क्या काम चालसी? हैं? सोना ले जा रे, चांदी ले जा रे, मैं दिल कैसे दे दूं, ले जा रे। राम राम, क्या हाल है? फुल ही बगे फूंकण वाला है, महंगाई वाला ताईं फुल ही बगे, महंगाई वाला ताईं फुल ही बगे, कदी पाट जेगो, ध्यान राखे कर, कम खाए कर, हैं? राम राम, राम राम, राम राम, राम राम। हाँ भाई, तेरी कमी, तू और बात है। हेलो, ओहो, बड़ा भाई साहब प्रणाम, पगां लागूं, पगां लागूं, हैं? और कलकत्ता में सब ठीक है क्या? हाँ, अरे सब बढ़िया भाई साहब, शनि महाराज की कृपा है। हाँ, चांदी का आज का भाव रिया 720 रुपया, अर सोनू आपणे 56,500, हैं? हाँ, ठीक है, बढ़िया चालण लाग री, राम जी की कृपा है। हाँ, जन्माष्टमी ने आसां। हाँ, ठीक है, जय श्री राम। आहा, दमादम मस्त कलंदर। राम, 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 के हाल चाल है तेरा? राम, राम। राम, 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 राम नाथ जी। हाँ, आओ, बिराजो। के देण आया? देण ना तो सेठ, मैं आशीर्वाद देण आयो हूँ। आशीर्वाद? छोरा, आं कनूं आशीर्वाद लेके गले में रख दे। अरे वो साचेलो आशीर्वाद के तेरे अन्न धन के भंडार भरे रहे, तू कामयाब होवे। अच्छा, वो वालो आशीर्वाद। द्यो भाई, द्यो, सेठां ने आशीर्वाद दिया भी तो थोड़ो है। तू बता के हाल चाल, के देगो? हैं, मैं के, थे बताओ, के ल्योगा? ऑर्डर द्यो। अरे हेमावती की एक बूजड़ी दिखा दे, और एक वो सिर में घाले करे नी बोरियो सो के बोले राखड़ी, दो बै दे दे, एक के है के नाथ ने 2 तोला की एक मुंदरी दे दे, सोने की बणेड़ी, सागे मने धर्म को भाई बणा ले। ना, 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 ना भाई रूपनाथ, 2 तोला वालो धर्मेलो के है के ज्यादा चाले कोनी। अरे जकी चीज ज्यादा नहीं चाले नी, इसो चाइनीज धर्मेलो मैं तो करूँ कोनी भाई। हैं? अरे रही बात आपणे रखड़ी की, अर बूजड़ी की, 56,000 रुपया तोड़ो है, हैं? ए दोनों आपणे 1.5-2 तोला का माल है, ए 1.5-2 लाख रुपया कठूं ल्यासी रे? 56,000 तोड़ा आली कोन बणाणी चौधरी, तू लोह की बणा के ऊपर सोना को झाळ फेर दे। हाँ, साची कह लोग रूपनाथ, आदमी तो तू फिल्मी है। अब फिल्मां की के बात करे सेठ, फिल्मां में कणी केयो के सोने जैसा तन है तेरे, चांदी जैसे बाल, एक तू धनवान सेठ, बाकी सब कंगाल। हाँ, फिल्मां में तो साची कह भाई, कि यानी ये कह, सोना कितना सोना है, सोने जैसा तेरा मन, मैं तेरा, मैं तेरा, मैं तेरा हीरो नंबर 1 है। हो ज्या के थोड़ी सी? ना, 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 दिन के, दिन के, ओ हो हो, गुरु गोरखनाथ को नाम, छी, छी। ऐसा नाम ले, तने शर्म कोनी आ? अरे, चाह को पूछो बोला। अच्छा, चाह को पूछो के मैं सोचो फैग, चाह कोन पियो सेठ मैं, चाह पिए मैं कालो हो जाऊं यार। हाँ, चलो, 10 रुपया चाह आला बच गया। हाँ, और सुनाओ नाथ जी। और के सुनाऊं सेठ, मैं कहूँ आनंद ही आनंद है। अब हमारे काका बचीड़नाथ केयो के खाओ पियो करो आनंद, अब मेहर राखे परमानंद। एक बात मेरे समझ में कोनी रे, लप लप तू दाणा मांगतो फिरे, ओढ़ण ने तेरे कने पल्ली कोनी, ओ परमानंद सारी मेहरबानी तेरे पर ही क्यों करे, म्हारे पर क्यों कोन करे रे? थारे पर भी करेगो मेहरबानी, इसी कोई बात कोनी सेठ जी, बता तेरी इच्छा के है, परमात्मा तेरी सारी इच्छा पूरी करेगो। देख भई नाथ, मने नी जको पीसा को जमा लालच कोनी है, मने तो चाहिए सोनो, है। वो फिल्म में के करे नी के, मैं चाहूँ सोना चांदी, मैं चाहूँ हीरा मोती, इसके बिना दुनिया मेरे किस काम की है? मैं या चाहूँ जाणे मेरे नी जको बेड ही सोना को हुवे, मेरे साइकिल ही सोना की हुवे, मेरे पंखो ही सोना को हुवे, कार ही सोना की हुवे, चारां पासे या सोना ही सोना, सोना ही सोना है। तेरी जे सारी इच्छा पूरी हो जा, तू मान जा के रूपनाथ ने, तेरो हाथ दिखा। हाथ दिखाऊं? ओ ले। अरे, ओ हाथ कोनी दिखाणो यार सेठ, तेरो आपको असली हाथ दिखा। ए, ओ ले। हाँ, तेरा यार किस्मत तो ठीक है। अब देखां दिखाण तेरे कितोक सोनो भाग में लिखेड़ो है। अर तेरो आज फैसलो करांगा। ला चौधरी, ऐसी चीज है, ओ तने ध्यान है के की है? ओ कड़ो इशो बिशो कड़ो कोनी, ओ म्हारे दादा पड़दादा को बड़ो बहुत महायज्ञ होयो चौधरी, बिमे मंत्र मार के सिद्धि करेड़ो है। ओ सारी इच्छा पूरी करे। जे किशो ही धातु है नी, अब मैं कहूँ चांदी हुआ, पीतल हुआ, कांसी हुआ, लोह हुआ, बिंगे एकर रगड़े बाद में वो सोनो बन जाएगो। अब तेरी सोना वाली इच्छा पूरी हो जाएगी। ओ ले कड़ो। ए कड़िया धातु सोनो बन जाएगो, हैं? अरे बा तू बा गड़गड़ गुम्बा पीस के लोगां ने बुलाए करे, ज्यूं मने बुलातो तो ना होवे, कठी मेरे सळाई फिर जे। सेठ, तू टेंशन ना ले, मैं तेरे को कोई दान दक्षिणा कोनी लेण लाग रियो। अब मैं तो बस तेरी इच्छा पूरी करण खातर दियो कि परमात्मा सबकी इच्छा पूरी करे। एक बात को ध्यान राखी सेठ, इंगी शक्ति 24 घंटा है। 24 घंटा में रगड़ रगड़ के जितो सोनो बणाईजे बितो बणा ले, 24 घंटा बाद इंगी शक्ति खत्म हो जाएगी। 24 घंटा की तो चिंता ही ना कर, मैं 1 घंटा को 1 कुंटल सोनो बणा सूं नी, तो 24 घंटा में 24 कुंटल बणा लियो है। चलो, आ तो बढ़िया जादू मंत्र दियो रास्ते है। गयो रे। चलो, गयो तो गयो, अपन किन किन देगी गयो, अपन के पिता लिया, हैं? जादू ही कड़ो, धातु को लगा सोनो बण जी। चांदी 720 रुपया तोलो, सोनो 56,000 रुपया तोलो। तो क्यों ना आपां 3-4 कुंटल चांदी खरीद के, बिने घसा के कड़ियो, बिने बणा के सोनो, अर 56,000 रुपया तोलो बेचांगा, हैं? वाह रे वाह सेठ गुल्लूचंद, गुल्लू, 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 गुल्लू। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, हैं? रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, खुद ही तू हैरान है। अरे चांदी कितनी पड़ी है? तेरे को कितनी पड़ी है? के भाव है? ठीक ठीक लगा दे। देख भाई, बीच राई को हिसाब पाई पाई को। पीसा ब्याज, ब्याज को पीसा तो व्यवहार की बात है। हाँ, तेरो हिसाब कर, चांदी तुला, पीसा दे। आज तो मैं कहूँ शनि महाराज की कोई इसी कृपा हुई है, नाथ अच्छो धक्का चढ़्यो, हैं? अरे मंत्र एड़ो सागे कड़ो दे गयो। मैं कहूँ आज तो की सारी की सारी बाजार की खरीद के नी चांदी, अरे मैं रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के सोनो बणा ल्यूंगा। और नौजवान पढ़ के आयो है के, हैं? पढ़ के पटवारी लागेगा तू मोटो हो के, हैं? अरे तेरी चांदी चांदी लगाई है। राम राम। राम राम। क्या हाल है छज्जूराम? हाल मेरा ठीक है, हाल ने मेरे के गोली लगी। काम, चांदी कितनी पड़ी है रे? चांदी के? चांदी 800 तोला पड़ी है। 800 तोला? हाँ, चलो, के भाव लगासी? भाव आज का 750 रुपया है। 750 कठे है? मैं आज नी ऑनलाइन अखबार में चेक करी, भाव तो 730 बोलो। ठीक ठीक लगा दे। 730 लगा लिया। सब्जी मंडी में आए है क्या? हैं? एक ही भाव होगा, 750। लेना है तो ले, चलो। हाँ, चलो ठीक है। तू अपने एक काम कर, 800 तोला चांदी है नी, जिकी अपने पैक कर। आज मैं सारी चांदी खरीद के रिया नी। मैं नी, के तने लाटरी निकल गई रे, के तने जादू की छड़ी हाथ आगी? ना, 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 इसी कोई बात कोनी, ठा ना पड़ जाए। वो तो के करे नी, बीच राई राई को हिसाब पाई पाई को, पीसा ब्याज, ब्याज को पीसा, व्यवहार की बात है, पीसा। हाँ तो पीसा देस्यां भाई, तू अपने चांदी पैक कर, मैं बैंक गयो अर पीसा लेके यूं गयो और यूं आयो। यूं गयो और यूं आयो, जेब में पीसा ही कोनी तो तू अठे आम लेण आयो। एक तो तू है नी छज्जूराम कब्बो बहुत है, हैं? चलो, वो सौदो फाइनल है, अरे फटाफट पैकिंग राखी। चांदी खरीदूंगा 800 तोला, और चांदी लगा के कड़ियो बणा के सोनो, और सारो को सारो बेच दूंगा, हैं? स्टील के भाव है रे? 300। 300? हेलो, हाँ, वो अभी चांदी को भाव फाइनल करियो नी तेरे सागे 800 तोला को। हाँ, वो कैंसिल हो गयो। ठीक है। आपां तो धातु ही चाहिए, हैं? धातु आपां सस्तो स्टील ले लेंगा। हाँ, क्या हाल है गोवर्धन सेठ सीकर वाला, हैं? स्टील कितना पड़िया है? स्टील घणा भी पड़िया है, थाने कितना चाहिए है, वो बताओ। हाँ, मने तो नी जको अपने कुंटल में चाहिए, कितना कुंटल पड़िया है तेरे कने? कितना कुंटल चाहिए तने? अरे क्यां में चाहिए है? वो मने कोई पर्सनल जरूरत पड़ गई, कोई बांटना है कि नी गरीब बच्चियां की शादियां में। भाव के लगासी तू आप था? नहीं भैया, है, माल देंगा सॉलिड, हैं? अरे भाव है अपना फिक्स, पूरा लगेगा। चलो ठीक है भाई, तेरी जचगी नी बात ठीक है, अपने सारो माल तोल के अर जको गोदाम में पुगा दे मेरे कन घरे, अर छोरा ने देके मैं पेमेंट भिजवा दूँ। ना, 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 गोवर्धन उधार कोन करे, गोवर्धन की पॉलिसी है फिक्स, नगद में विश्वास करे गोवर्धन। माल ले जाऊं, कैश ले जाऊं। हाँ, चलो ठीक है, तू अपना माल तोलने की तैयारी कर और मैं अपना नगदी की तैयारी करूँ, ठीक है क्या? ठीक है। हाँ, ठीक है, फाइनल है अपनों? इयां के जमा फाइनल है। ठीक है, जितना कुंटल माल है अभी तो सारो खरीद लूंगा मैं। हाँ, ठीक है। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम भाई सीताराम, रघुपति राघव राजा राम। के हाल है सरदार जी? सत श्री अकाल। हाँ, सत श्री अकाल भाई, सत श्री अकाल। कॉपी टू ऑल है। देखो कितनी मोटी लोह की मशीन ले रखी है, देखो लोह ही लोह है। इतो लोह जे मन्ने मिल जे, हैं? हाँ, लोह है, हाँ, हाँ, है, लोह, हाँ। ओ के है? ओ लोह है। हाँ, लोह, हाँ, लोह, लोह है, वो तो मने ठा है। कितने की है या मशीन? आ मशीन तो किला पर है। तोल पर है? हाँ। के भाव है? 90 रुपये किलो है। 90 रुपये किलो? हाँ। 90 रुपये किलो। तो 6000 रुपये। कितना कुंटल माल है तेरे कने? मेरे कने 100 कुंटल है। 100 कुंटल सोनो? सोनो? नहीं, नहीं, मेरा मतलब क्या है कि 100 कुंटल, इयां कर, ओ सारो सारो 100 कुंटल लोह है नी, मेरे गोदाम में पुगा दे, मैं थाने पीसा पुगा दूं। नहीं, पुगा तो दियो सेठां, कैश पेमेंट को काम है सेठां, चवन्नी बचे है मात्र। ठीक है, तो मैं नी अपने बैंक जाके और पेमेंट ले आऊं, और वो आज है तो अपने 100 कुंटल लोह है तो मेरो। हाँ, थारो सा। ठीक है? बिल्कुल सा। बात नहीं, एकदम पक्का सेठां। ठीक है। हाँ, कुण भाई अपने स्टील वाला बोला है कि, हाँ, वो अपनो सौदो हुयो नी देर, हाँ, वो कैंसिल हो गयो। हाँ, ठीक है। हाँ, फटाफट बैंक चला। हाँ, तो मैं कहूँ, कुंटल लगा खरीद के नी धातु, लगा के कड़िया सोनो बना दे। बैंक में जाओ, पैसा निकलवाना। बैंक में लेन देन बंद हो गयो, सुबह आइयो। अच्छा, सुबह कितना बजे? 10 बजे। 10 बजे, 10 बजे मैं बन जाऊंगा सोनापति। तेरा तन डोले, मेरा मन डोले, मेरे दिल का गया करार, कौन बजावे बांसुरिया। रूपनाथ, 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 तू है नी जको इंसान कोनी, आज तो भगवान बन के आयो है, हैं? तै कड़ो कोनी दियो, तै मने वरदान दियो है। अब मैं सारी चीजां सोने की बना लूंगा। म्हारा पंखो सोने को, म्हारा फ्रिज सोने को, म्हारा एसी टीवी सोने को, हैं? हे भगवान, अब तो जल्दी से सवेरो कर दे, हैं? गुड मॉर्निंग हो जाए, मजो ही आ जाए। राम राम। राम राम सेठां, राम राम। क्या हाल चाल है? ठीक है सेठां। हैं? माल मेरो तैयार है? हाँ, तैयार है सेठां। हाँ, मैं नी जको जुबान को बहुत ही खरो आदमी हूँ। ए देख, मैं चिट पटनी ही कोनी लगा रखा। बिल्कुल सेठां, बिल्कुल, हाँ, बिल्कुल। कितना कुंटल माल तैयार है? 100 कुंटल सेठां। 100 कुंटल। हाँ, अपने तो, अपने नी, पेमेंट तैयार है, हैं? हाँ, ठीक है सेठां। ए, आ ले तेरी पेमेंट। रूपनाथ? हाँ, मैं। अब इनको कोई फायदो कोनी। तन्ने 24 घंटा को टाइम दियो कि जित्तो तू सोनो बना सके बना ले, पर तेरू कोनी बणाईजे। ना रगड़, इनकी शक्ति अब खत्म होगी। याद है सेठ, शनिदेव के मंदिर में धोक मार के तैं कह्यो कि सृष्टि का जज हो, फैसलो करो। तो मैं शनिदेव रूपनाथ के भेष में आयो। ल्या, ओ कड़ो मन्ने दे दे। सेठ, हाय हाय कर्यो, कोई फायदो कोनी। ईमानदारी, मेहनत करके कमाओ, समय हूँ पहली भाग्य हूँ ज्यादा कदी कोनी मिले। और जब समय आवेगो, भाग्य आवेगो, तो सौ की मिलेगा। या बात तो साची है शनि महाराज, भाग्य सूं ज्यादा समय सूं पहली कुछ नहीं मिले। आ तो बात ठीक है सेठां, हमें सौदा को के होयो? सौदो? सौदो कैंसिल। हैं?